अजो असां पाण खे काई दीन जी ख़बर ना उलमा ते तबसरो था के सो भी उन्हनि आलमनि ते जेके लखनि आलमनि जा अॻवान आहिनि लखनि आलमनि जा अॻवान कॾहिं पंहिंजे वॾेरे जे ख़िलाफ़ त कयो त सही घर वारियूं सॼियूं ॿकरियूं त हलियूं वञनि हीअं तव्हां सोशल मीडिया खोलियो त सही वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लह वनशहदु अन्न सय्यदना व मौलाना व मुर्शिदना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ثم أورثنا الكتاب الذين اصطفينا من عبادنا وقال الله تبارك وتعالى في موضع آخر إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما सलाह सिर बुलंद आवाज़ اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد गुमराह न मिलेगा तुमको शैतान से बदतर गुमराह न मिलेगा तुमको शैतान से बदतर और हादी न मिलेगा तुमको कुरान से बेहतर इस्लाम क्यों न हो इस्लाम क्यों न हो ममताज दुनिया भर के दीनों में इस्लाम क्यों न हो ममताज दुनिया भर के दीनों में वहाँ मज़हब किताबों में यहाँ कुरान सीनों में काबिल सद एहतराम मुझा मुसलमान भाइरो अज 24 रमज़ान मुबारक जी रात सन 1447 हिजरी न जामी मस्जिद गोठ मेहरो वहण में अल्लाह तबारक व तआला जो कलाम मुक़द्दस तरावीह जी शक्ल में तरावीह जी सूरत में असांजे मोहतरम साथी हज़रत साईं हाफिज़ नाज़िम मगरियो साहब दामत बरकातुहुल आलिया तव्हांखे क़ुरान मजीद ॿुधायो
मुबारकबाद पेश करियां तो हाफ़िज़ सगोरे खे ऐं उन खां अलावा उन प्यारी जमात जंहिं जमात अल्लाह तबारक व तआला जो कलाम मुक़द्दस तरावीह जी सूरत में ॿुधो। मुसलमानों, जेका आयत सगोरी अवां जे साम्हूं मां तिलावत कई आहे, उन आयत सगोरी जे अंदर अल्लाह ताला फरमायो त असां पंहिंजे किताब जो वरसो उन्हनि माण्हुनि खे ॾींदा आहियूं जेके पंहिंजे ॿाननि मझां असां चूंडींदा आहियूं। छो त अल्लाह तबारक व तआला फरमायो मुंहिंजो दिलबर नबी आख़िरी नबी आहे, उन खां बाद में कोई नबी न ईंदो। ऐं पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम आलमगीर नबी हिन। क़यामत जे सुबुह ताईं मुंहिंजे दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नबूवत हलंदी ऐं हीउ क़ुरान बि हलंदो, क़ुरान जो कानून बि हलंदो। जेके हिन जे मुक़ाबले में आया नेस्तो नाबूद थी विया। अॼु उन्हनि जो नालो कोन्हे को। जिन क़ुरान करीम खे वरतो दुनिया हिन वक़्त बि उन जो नालो जॾहिं खणंदी आहे त या रज़ी अल्लाह चवंदी आहे त या रहमतुल्लाह चवंदी आहे। पोइ पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम ही पंहिंजो इल्म ही मीरास पंहिंजे सहाबा में मुंतकिल कई। एतिरे ताईं जो मुंहिंजे दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज्जतुल वदा जे मौके ते पंहिंजे शागिर्दनि सां मुखातिब थिया। ए मुंहिंजा शागिर्दो, ए मुंहिंजा वफ़ादारो, ॿुधायो त मां तव्हां वटि दीन पहुचायो या न पहुचायो। दिलबर जा शागिर्द छा था चवनि, मुंहिंजा दिलबर पहुचाइण त परे जी ॻाल्हि आहे, पर जेतिरो पहुचाइण जो हक़ हो त हक़ अदा करे। पोइ पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं पंहिंजी मीरास वंडनि पिया, पोइ मीरास वठण जे लाइ जिन भी पंहिंजी जान जी बाज़ी लगाई, यकीनन मुसलमान उन जे मथां तकलीफ़ भी आयूं। वो का तकलीफ़ कहिड़े नमूने जी, का कहिड़े नमूने जी, मां कोशिश कंदुमि त पंहिंजे मौज़ूअ खे इख़्तिसार सां पूरो कयां, चूंकि मेहमान असांजा पहुतल आहिनि, असां ई मक़ामी हूं, पर चूंकि हुकुम थियो आहे त इन जे करे ॿ चार ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं अर्ज़ु रखां। पाक नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ही मीरास तक़सीम कनि था पिया, मुसलमानों मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा शागिर्द सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि तालीम पिरायो था, दर्स हुजनि था पिया। तो त मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अना बुइस्तु मुअल्लिमा, मां उस्ताद थी करे आयो हाँ, मुअल्लिम थी करे आयो हाँ, तात मां तव्हांखे सोना अखलाक सेखारिया। ॿुधो मुसलमानों, चंद साल पहिरियां, सवई साल पहिरियां हज़रत इब्राहिम खलील काबतुल्लाह ठाहे दुआ पियो घुरे। पोइ जेकी दुआ घुरी वरी चए पियो अल्लाह मूंखे पेश इमाम बि ॾे, मस्जिद त ठारायां थो, मदरसो ठारायां थो, इमाम बि ॾे पर ऐं उस्ताद बि ॾे, पर उन जूं सिफ़तूं ही हुजनि। रब्बना वबअथ फीहिम रसूला, हे अल्लाह हिनल में रसूल मोकिल,
यतलू अलैहिम आयाते वयुज़क्कीहिम वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा। मुदा दरबार अल्लाह ॿुधंदड़ बि तूं आं, दुआऊं तूं ई ॿुधंदो आं, क़बूल बि तूं कंदो आं। मुंहिंजा अल्लाह मदद ठाहियो आहे, मुंहिंजा अल्लाह तुंहिंजो घर ठाहियो आहे। उस्ताद जी ज़रूरत आहे पर उस्ताद भी कामिल दे जा। ॿुधो मुसलमानो, वाद उस्ताद आयो आहे, सभिनी नबियनि जो उस्ताद आहे, सभिनी नबियनि जो इमाम आहे। दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं उन मदरसे में तालीम शुरू कनि था पिया, रफ्ता रफ्ता दारे अरकम में वरी मुंहिंजे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदरसा शिफ्ट कंदा आया। हत्ता के पाक नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथा हिन कुरान करीम जे करे एड़ो दौर भी आयो, एड़ो वक्त भी आयो जो पहिरों सादिक अमीर चवंदा हुआ, पहिरों मुंहिंजे दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां फैसला कराईंदा हुआ, सादिक चवण वारा। पर जॾहिं अल्लाह जो नबी कुरान पढ़ी पियो ॿुधाए चवनि पिया इफ़्कुल मुफ्तरा है, पहिरों छा पिया चवनि साईं सचार न, पोइ दिलबर जी आया साईं हूअं त भलो 40 साल असां में रहियो पर जेको न तो कुरान आंदो आहे इनखे चेंज कर। अल्लाह तबारक व तआला फरमायो वक़ाल अल्लज़ीना ला यरजून लिक़ाना। उहे माण्हू जेके अल्लाह जे मुलाकात जो यकीन न पिया रखनि, छा पिया चवनि जॾहिं असां मरी वेंदासीं इन इल्ला हयातुन दुनिया नमूत व नहया वमा नहनु बिमबूसीन। असांजी दुनिया जी हयाती आहे, मरी वेंदासीं कोन उथंदासीं। जिन जो यकीन इहो हो, जिन जो नज़रियो इहे पिया चवनि, छा पिया चवनि इते बिक़ुरान गैर हादा। दिलबर ॿियो कुरान वाण इहो न, छो त हिन में सिद्धो हक़ ऐं सच साफ़ वाज़िह। मुझे दिलबर जो जवाब छा है तो मुझे इख्तियार में भी शइ न आहे। तब्दील कुरान के नबी भी न तो करे सके। अल्लाह दे नबी छा तो जवाब दे। अल्लाह तबारक व तआला फरमायो मुझे दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे मुतालिबो था कन एते बिक़ुरान गैर हादा। ॿियो आणे औ बदिल हो या भला के तब्दील कर। ॿुधो मुसलमानों, अल्लाह जो कुरान में लिखियो पियो आहे मुंहिंजा दिलबर चवीन मञो तबियो थव न मञो तबियो थव। इन कुरान जो कानून क़यामत ताईं जारी सारी रहंदो। कुरान जे कानून में नबी खे भी इख्तियार आहे जो रद्दो बदल करे। उलमा यकूनु ली अनुबद्दिलहु मिन तिलक़ाए नफ्सी। मुझे इख्तियार में कोन्हे जो मां पंहिंजे कुरान के तब्दील कयां। मुझे इख्तियार में न, मूंखे भी खौफ आहे जेकॾहिं मां भी जेकॾहिं का रद्दो बदल कयां त ख़ुदा जे अदाब खां मां भी ॾिजां। तो याद रखो मुसलमानों, पहिरियों इहा लालच रखियूं मिंथ कयूं ॾिठूं इहा बि कान हली। तो मुसलमानों हीउ दीनो हीउ क़ुरानो तो ही असां वटि ईअं नाहे पहुतो, वॾनि क़ुर्बाननि सां पहुतो आहे।
मुसाफिर थोरो गलो वठे दो सेट कयोसि वदिन कुर्बान सा पोतोवा वरी मोजे सोने नबी मामुल लंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम देला दिलबर जे साहबा देला वनी करे पर गालियूं करण लगा यार केड़ो कुरान आंदो थई केड़ियूं गालियूं तो पियो करे अबे दादी वारो दीन छदे वियो आ थाबो दादो गलतो छा मुसलमानो पाक नबी मामुल लंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाम इहा प्रोपगंडा कई थो इहा भी कान हलिया छो त अल्लाह जो नबी जने कुरान करीम पढ़े थो वदा वदा शायर भी वडो शायरो लबी दो वो पंहिंजा शेर उन्हनि वॾनि वॾनि शायरनि जा चेक कंदो उन जे शायरीअ सां केरु मुक़ाबिलो बि न कंदो हिकिड़े मरतबे पाक पैगंबर अलैहि सलातो वसलाम कंहिं सहाबीअ खे चयो त सूरत कौसर लिखी करे काबतुल्लाह जे चाउठ टंगे जिते उन जा शेर हा ॾिसी छा थो चए मादा इल्ला क़ौलुल बशर मादा इल्ला क़ौलुल बशर हिक इंसान जो कौल आहे के इंसान जी ॻाल्हि आहे मुसलमानों अञा अॻिते हरबो हलाईंदे मुंहिंजे सोने नबी मामुल लंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तकलीफ़ हुजण लॻा सहाबा खे तकलीफ़ हुजण लॻा हता के मुंहिंजे सोने नबी मामुल लंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां 3 साल अल्लाह जे नबीअ सां कुरान जे करे बाइकाट कनि था पिया 3 साल शोबे बि तालिब वरी मुख्तलिफ रूप थी करे आया मुंहिंजा दिलबरा मञूं था पर ॾिसूं था पिया तुंहिंजा जेके ताबेदार आहिनि गरीब ऐं मिसकीन आहिनि हाणे इन्हनि खे उथारे पोइ मञीदासीं मुसलमानों कुरान वारनि जो वॾो मक़ाम आहे ज़ाहिर में टोपी मेरी छो न हुजे ज़ाहिर में लिबास सादो छो न हुजे पर मुंहिंजे पाक नबी मामुल लंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कुरान वारनि जो वॾो मक़ाम आहे छो त अल्लाह पंहिंजी मीरास जे लाइ पंहिंजे किताब जे लाइ उन्हनि खे चूंडियो आहे जॾहिं पंहिंजे घर खां निकिरंदो आहे मुसलमानों मुंहिंजे दिलबर नबी जो फरमान आहे कुरान जो तालिब इल्म कुरान जो आलिम अल्लाह जा नूरी मलाक सगोराम पंहिंजा पर विछाईंदा त इन जा कदम मिट्टी ते न लॻनि इन जा कदम असांजे परनि जे मथां लॻनि मुसलमानों पोइ मुंहिंजे दिलबर वटि आया से असां त मञण लाइ तयार आहियूं पर मिसकीन ग़रीब जेके तो वटि ठाहिया इन्हनि खे पाण वटां उथारनि ॿुधो मुसलमानों अल्लाह जे कलाम में कुरान वारनि जो मक़ाम लिखियो पियो अथई ख़्याल सां ॻाल्हाइजां ख़्याल सां तनक़ीद कजां जेकॾहिं अॼु असां तव्हां कंहिंजी तनक़ीद कंदा हो कॾहिं कॾहिं चवंदा हो मुसलमानों यार कंहिंजे करे छॾे था ॼाइनि यार कंहिंजे करे छॾे था ॼाइनि उलमा जे मथां दीन जे करे तनक़ीद न कजां कुरान जे करे तनक़ीद न कजां न नस्ल बेदीन थी वेंदो अॼु असां वटि लधाई तनक़ीद लाइ मोलवी थोरो थिए त हाणे मोलवी बहरहाल मां अर्ज़ु पियो कयां शुरू खां वठी करे तनक़ीद हली आहे मुंहिंजा दिलबरा ॻाल्हि ॿुध मञण लाइ तयार हो पर जेके तो वटि वेठा आहिनि इन्हनि खे उथार अल्लाह ताला फरमाए मुंहिंजा दिलबरा कुरान वारनि खे न तरजां तुंहिंजे मजलिस में जेका वेठा आहिनि वॾो इन्हनि जो मक़ाम आहे काथे लिखियो पियो आहे सोणे कुरान में लिखियो पियो आहे भला ततरुदिल लदीना यदून
रब्बहुम बिल गदाति वल अशी युरीदून वजहा मुदा दिल बरा पान वटा इन्हनि खे न उथार जाम इन्हनि खे न तर जाम वरी ॿी सूरत आहिनि भला मुंहिंजो महबूब नबी इमामुल अंबिया इन्हनि खे न उथारेन पाण ते वेठो रहे ॿुधो मुस पाण उथी वञे इन्हनि जी साॻी मजलिस हुजे फरमे मुदा दिल बरा वॾो मक़ाम अथई वॾो इन्हनि जो शान अथई वस्बिर नफ्सका मअल्लज़ीना यदून रब्बहुम बिल गदाति वल अशी ओ मुदा दिल बरा पाण भी न उथजा पंहिंजो पाण खे रोके रखजा नबी साईं जो साहबी हज़रत अब्दुल्लाह बिन उम्मे मक्तूम नाबी ने साहबी तो नाबी ने के खबर कान्हे त साईं जन वट केर वेठा ये कुछ आया शख्स साईं जन वट वेठा अची अग्यां धड़कण लगो अलमनी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ए मुदा दिल बर जेको अल्लाह ताके सिखारे मके सिखारे साईं जन के थोड़ी गाल ना गवार ने ही भला पंहिंजो वा ही भी देखने सिखी पवन आई जहन्नम जी पाए खां बची पवन छो त हरीस नबी हा इन जे ला त मोजी उम्मत घणे खां घणी जेको आहे जन्नत में वने त याद रखो मुसलमानों मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के या गाले नागवारा लगिया मुसलमानों अल्लाह जिब्रील के मोकलवा जिब्रील जी रब्बे जलील वन मुझे सोने रबी मोहम्मद के चओ पैगाम वनी दीस केड़ो पैगाम सूरत अब्बास में लिखी अबस वतवल्ला अजा अवल्लामा वमा युद्रीका लअल्लहु यज़क्का औ यज़क्करु फतनफ़अहु ज़िक्रा मुदा महबूबा मुंह में तेवड़ी मारी थोरो गुंज विझो ये न हुजण खपे हा छो त नसीहत पिराण आयो आहे हुननि खे छॾे दे जेके बेपरवाह आहिनि ये रुगो बहाना पे था तारनि पिया हिननि खे छॾे दे हिननि जी कढी न लॻ ऐं उन्हनि खे सम्झाए जिन खे तड़प त याद रखो मुसलमानों मार जो पियो क्या वो मुझे दिल पर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाजी मीरास सहाबा में मुंतकिल कई इन उम्मत जा वदे में वदा आलिम जो पहिरो तबको जेको आ दिलबर नबी जा सहाबा दिलबर नबी जा शागिर्द जिन सीना बसीना मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन के हिन कुरान के हिन उम्मत ते पहुचायो आ एतरे ते जदे 1400 सहाबी जंगे यमामा में शहीद थी विया 700 कुरान जा कारी हजरत उमर हजरत अबू बकर सिद्दीक के चयो अबू बकर इए त पो कुरान जा कारी शहीद थींदा विंदा पो कुरान त जेको आहे जान थी विंदो गोया के इए भला जेकने कजे त कहीं सही में गद त क्यों पहिरो अबू बकर चयो त उमर एड़ो कम मान न कंदम जेड़ो दिलबर नबी न कयो पर बाद में अल्लाह अबू बकर सिद्दीक के शरफ सदर कयो पो कुरान करीम के जमो कयो ई आयत हजरत उस्मान ने के जमो कयो बहरहाल यो मौजू गणो वा मार्गो सिर्फ कुरान करीम दिन जमो ते ॻाल्हायां तो अल्लाह तबारक व तआला फरमायो इन्ना अलैना जमअहु व कुरान इन्ना अलैना जमअहु व कुरान इन कुरान करीम जो असां जे मता लाज़िमा जमो करणो हिफाजत करणो इन जो बयानो इन जो तफसीरो इन जी हुरूफन जी अदायगी सब शे अल्लाह तबारक व तआला फरमायो मुझी जिम्मेदारी मुसलमानों उलमा दीन जा ठेकेदार त ना है पर चौकीदार जरूर है ठेकेदार त खणे कोन चौकीदार जरूर वो चौकीदार पांजी कदे जान भी दे सके
पर मुझे महबूब जो मीरास उन ध्यान को न दिनो। याद रखो मुसलमानों, मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अल उलमा वरसतुल अंबिया, आलिम जेके इहे नबी अंदा वारिस आहिनि। पोइ मुसलमानों जेकॾहिं पी वफ़ात करे वियो, उन जा जेकॾहिं 5 पुट आहिनि, हिकिड़ो माज़ूर आहे त भई पी जो वारिस आहे, नाबीना त भई पी जे मिल्क जो वारिस आहे। इएं न चवंदासीं तूं नाबीना, तूं वरसे के छा करें, तूं पी जो वारिस न आहीं। मुसलमानों अहिड़े नमूने सां अंबिया जा आलिम वारिस आहिनि। चूंकि तीनों असांजे तव्हां वटि वॾे कुर्बानियूं ॾेई करे अमानत असांजे तव्हां वटि पहुचाई आहे। उलमा जो कमु छा आहे? हिन उम्मत खे फितने खां बचाइण, दीन खे क़यामत ताईं फैलाइण। मुसलमानों जेकॾहिं हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह फरमायो, जेकॾहिं आलिम न हुजनि हा त माण्हू जानवर वांगुरु ज़िंदगी गुज़ारनि। आलिम न हुजनि हा त जाहिल माण्हू जाहिल थी वञनि हा, जानवर वांगुरु ज़िंदगी गुज़ारनि। हिकिड़ो वाक़ियो मुंहिंजे साम्हूं रख। कंहिं वक़्त जे अंदरि किथे कंहिं चैलेंज कई आहे कोई मुसलमान, उन खां सुवाल कंदुमि, जेकॾहिं जवाब ॾेई वियो, जेकॾहिं जवाब ॾेई वियो त मूंखे क़त्ल करे, जेकॾहिं न त मां उनखे क़त्ल कंदुमि। मुसलमानों उलमा जेकॾहिं अव्हांजे ॻोठ में मौजूद आहिनि, आलिमनि जो ख्याल कंदा कयो, कदुर कंदा करियो। मुसलमानों उते आलिम मौजूद कोन हा, हज़ारनि जे तइदाद में माण्हू मुर्तद पिया थियनि कि अल्लाह वारे खे ख़बर पई आहे त कंहिं जाइ ते कंहिं पादरीअ चैलेंज कयो आहे, आले हक़ खे चैलेंज कयो आहे, मुसलमाननि खे चैलेंज कयो आहे। मुसलमानों कोई आलिम कोन हो, उते माण्हू मुर्तद पिया थियनि, ईमान उन जो कोन रहियो। उन बुज़ुर्ग खे ख़बर पई आहे, उन इलाइक़े में पहुतो आहे, उन इलाइक़े जो जेको वॾो आहे बादशाह आहे, उनखे वञी करे चई, बादशाह सलामत, ॿुधी आहे तुंहिंजे इलाइक़े में कंहिं हीअ चैलेंज कई आहे, कि हाओ चैलेंज त थी आहे, कि जवाब मां ॾियणु आयो हा, कि मुला मर्द छा ख़बर आहे थी उनजी चैलेंज छा आहे, उनजो आख़िरी हल छा आहे, पर में कोई मसलो न आहे, जवाब ॾियण मां आयो हा। माण्हू ख़ल्क़ कठे थी, कुछ तमाशाई, कुछ मुसलमान खुशी में असांजो मुसलमान आलिम आयो आहे, अॼु असांजी हिम्मत अफ़ज़ाई थींदी। हज़ारनि जे तादाद में माण्हू कठे थिया। मुसलमानों कदुर कजो उलमा जो, कदुर तॾहिं पवंदो जॾहिं आलिम दुनिया मां वेंदा। इन जे करे मुंहिंजे दिलबर फरमायो, मौतुल आलिम मौतुल आलम, हिकिड़े आलिम जो मौत ॼणो जहान जो मौत आहे। वरी मुंहिंजे दिलबर फरमायो, फ़क़ीहुन वाहिद अशद्दु अला शैतान मिन अल्फ़ि आबिद, हिकिड़ो फ़क़ीह जेको आलिम आहे शैतान जे मथां 1000 आबिदनि खां वधीक सख़्त आहे। त मुसलमानों मां अर्ज़ु पियो कयां, माण्हू कठे थिया, पादरी भी पहुतो आहे, सवाल जवाब शुरू थिया। पहिरियों पंहिंजी चैलेंज ॿुधायईंसि, उन जो कोई मसलो न आहे। बज़ाहिर तौर ते ॾिठऊं, लिबास भी सादो आहे, पटको भी सादो आहे। मुसलमानों हज़रत इमाम आज़म इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह जो शागिर्द ॿुधाइनि था पिया, उन बुज़ुर्ग खां सवाल कयईं। पहिरियों मुंहिंजो सवाल इहो आहे, हितां खां याने फर्श खां अर्श ताईं पंधु घणो आहे? पहिरियों सवाल तवजो था ॿुधो, फरमाए हिकिड़ी पलक जो कि जॾहिं भी कोई मज़लूम
आ कंदो वा हिक पलक में पहुचंदी आ अना पलक में भी थोड़ी असां तव्हां समझंदा हूं थोड़ो कुछ झटका लगंदा पर उन में अना भी देर न थींदी नारा लगी आ मुसलमान खुश पिया थियनि असां जो बिना बचाव थियो वरी ॿियो सवाल कयईंसि साईं ओभर खां ओला ताईं पंधु घणो आ पर ओला खां ओभर ताईं पंधु हिकिड़े ॾींहं जो आ सिधो जॾहिं सुबुह जो भरंदो आ शाम जो पहुचंदो आ कॾहिं हिकिड़ो ॾींहुं न लातो थई कॾहिं ॾेढ ॾींहुं न लातो थई ॿ ॾींहं न लाता थई हिक ई ॾींहं में पंहिंजी मंज़िल तय कंदो आ तो अल्लाह तबारक व तआला फरमायो इन्हनि जी मंज़िल पंहिंजी पंहिंजी मंज़िल में हलनि था पिया लशम्सु यंबग़ी लहा अन तुदरिकल क़मर वलल लैलु साबिक़ुन नहार वकुल्लु फी फलकी यसबहून सिज के मजाल नाहे चंद्र खां क्रॉस करे चंद्र के मजाल नाहे सिज खां क्रॉस करे इहे पंहिंजे पंहिंजे मदार में रब जो हुकुम मने करे हलन था पिया मुसलमानों नारा लगी विया मुसलमान खुश पिया थियनि असांजी हिम्मत अफ़ज़ाई थी वई 3 नंबर ते सवाल तो पियो करे मुसलमानों हींअर ॿुधाए बना अल्लाह जो मौका दिया फरमाई बादशाह सलामत जल्दी कर काठियूं घुरा बाह बारा माण्हू परेशान बाह छो थी बरे बाह बारा बाह बरी ॿुधाए त न बा जो मौका दिया ओला दे बिया ओभर दे बिया उत्तर दे बिया दखण दे बिया ई हजरत उन बुजुर्ग जवाब दिनो अल्लाह भी जाते काथे आ फाइनमा तु वल्लू फथम्म वजहुल्लाह फाइनमा तु वल्लू फथम्म वजहुल्लाह जाते भी मुंह कंदो ते अल्लाह के लांदो पर में बादशाह तलवार घुरा उते जो उते उन जी मुंडी सर कलम कयो वियो मुसलमानों खोड़न हज़ारन जी तादाद में मुसलमानों जो ईमान बची अजो असां पाण के काई दीन जी खबर ना उलमा ते तबसरो था के सो भी उन्हनि आलमन जे जेके लखन आलमन जा अॻवान लखन आलमन जा अॻवान कॾहिं पंहिंजे वॾेरे जे ख़िलाफ़ त कयो त सही घर वालियूं सॼियूं बकरियूं त हलियूं वञनि हीअं तव्हां सोशल मीडिया खोलो त सही त यादि रखो मुसलमानों मार जो पियो कयां दीन तो ही असां वटि वॾी कुर्बानी सां पहुतो आहे हज़रत इमाम मुस्लिम रहमतुल्लाह अलैह मुसलमानों जॾहिं बि अहिड़ो कोई उम्मत जे मथां मसलो आयो आहे उन्हनि बुज़ुर्गनि दुनिया खां ला ताल्लुक़ी ज़ाहिर करे उन मसले के हल कयो आहे हज़रत इमाम मुस्लिम रहमतुल्लाह अलैह के मसले में मुंझी पिया एतरे ते उन मसले तलाश कंदे उन बुज़ुर्ग जे साम्हूं खजीअ जो को टोकरो रखूं कतल जो हू पंहिंजो उन महबूबा इहा ख़बर बि कान पियसि त मां कतल घणी खायूं उलमा लिखो त एतिरी कतल खाई जो पछाड़ी मौत जो सबबु उन ॾिठो उनखे काई ख़बर न हुई त मां छा थो पढ़ां छा थो जेको आहे जे कत खावां ऐं खोरा केतिरी खाधी वई आहे बसि महबूब नबी जे दीन में वार सम्झनि त अहिड़ा हज़रत इमाम अबू यूसुफ रहमतुल्लाह अलैह रहमतल वासिया मुसलमानों जो अॼुकल्ह असां तव्हांजा कुझु अहिड़ा माण्हू बि आहिनि हज़रत अनाफ जे मथां तनक़ीदूं कंदा आहिनि इमाम आज़म जे मथां तनक़ीदूं कंदा आहिनि इमाम अबू यूसुफ जे मथां तनक़ीदूं कंदा आहिनि फ़िक़्ह हनफ़ी जे मथां तनक़ीदूं कंदा आहिनि मुसलमानों जेको दीन असां तव्हां वटि पहुतो आहे ईअं न पहुतो आहे वॾो वक़्तु घुरियो आहे वॾी कुर्बानी घुरी आहे
हजरत इमाम अबू यूसुफ रहमतुल्लाह अलैह रहमतुल वासिया फरमाए तो 29 साल मां हजरत इमाम आजम इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह जी खिदमत कया दीन पिरायो 23 साल मुखे थिया कदी भी फजर दी नमाज इमाम साहब दे पुठा मुखा कदा न थिया 23 साल मता को दीन जो वर्त जेको आहे हदीस न गुम थी वने ऐं मुखा को रहिजी न वने इहो जे कदा न थी वने का सख्त बीमारी थी पोइ ॿी ॻाल्हि फरमाए हिकिड़े मरतबे मुंहिंजो पुट वफ़ात करे वियो हींअर दादा बाबा फलाणा रखजां फलाणो मुंहुं ॾिसंदो कराची खां पोतो आहे बसि ॼाण पोतो हित पोतो हित पोतो हित पोतो हथां के असां एॾा पिया आहियूं जो वरी क़बर में रखी छॾींदासीं जनाज़ो पियो आहे हाणे उहो मोतबर ख़ान अचे थो अची करे मुंहुं ॾिसंदो अल्लाह शला साईं तव्हांखे दीन इस्लाम जे मथां हलण तौफ़ीक़ हजरत इमाम अबू यूसुफ रहमतुल्लाह अलैह फरमायो अचानक मूंखे कंहिं अची करे ॿुधायो त साईं अवां जो पुटु इंतकाल करे वियो आहे हजरत इमाम अबू यूसुफ रहमतुल्लाह अलैह मुसलमान उलमा जी कुर्बानी ॾिसो उलमा जी कुर्बानी ॾिसो इमाम अबू यूसुफ रहमतुल्लाह अलैह कंहिंखे चयो त हाणे मुंहिंजे पुट जो गुसल जो बंदोबस्त कयो कफन जो बंदोबस्त कयो जनाज़े जो बंदोबस्त कयो पर में जेकॾहिं सोचई सही एॾे थो वञा फर्ज़ किफ़ाया है जेहरा हदीस रहिजी वेंदी इल्म रहिजी वेंदो नबी जो मीरास रहिजी वेंदो इन करे फर्ज़ किफ़ाया है हिनखे फर्ज़ आइन समझी करे गोया के हासिल पियो करे मुसलमानो पर में इन ते अमल थी वेंदो मुंहुं जे करे जेकॾहिं रखंदा त सुन्नत में कमी ईंदी इन जे करे जनाज़ो टाइम ते पढ़ो छो त दिलबर नबी जो फरमानो आहे जनाज़ो हाज़िर थिए पढ़ी छॾियो याद रखो मुसलमान हुई दीन वॾी कुर्बानी सां पहुतो आलिमन वॾी कुर्बानी ॾिनी ॿियो हिकिड़ो आलिम सगोरो आहे जंहिं पूरा 45 साल दीन पिराइण में लॻाया मुसलमानों दीन हासिल करण जे लाइ विया दीन सां ईअं थोरी पहुतो आहे फिक़ह जा किताब हज़ारनि जी तादाद में किताब आहिनि मौलाना अशरफ अली थानवी एॾा किताब लिखिया जो असां सॼी उमिरि पढ़ी कोन सघंदासीं हुननि जे कुर्बानी खे सलाम अहिड़ा माण्हू बि आहिनि उन्हनि मां बि नथा मरनि मौलाना नानोतवी मां बि नथा मरनि मौलाना थानवी मां बि नथा मरनि ऐं हालत छा आहे त पाण खे गुस्ला फर्ज़ नथा पोइ अबे खे ख़बर न आहे मुंहिंजो पुटु कहिड़े हाल में आहे अम्मा खे ख़बर न आहे मुंहिंजो बच्चो कहिड़े हाल में आहे मामे खे ख़बर न आहे मुंहिंजो भाणजो कहिड़े हाल में आहे मुसलमानो जॾहिं वापसि पंहिंजे वतन अचे थो पंहिंजे ॻोठ अचे थो 40 या 45 उठ उन सां स्वार 45 उठनि सां गॾु अचे थो पियो हिकिड़े उठ ते पाण स्वारा पकाए उठनि ते किताब आहिनि इन जे करे त कंहिं बुज़ुर्ग लिखियो न मदरसो आहे वतन मुंहिंजो ऐं कफ़न थींदा वरक मुंहिंजा त यादि रखो मुसलमानो असां तव्हांखे उलमा जो क़दुरु करणु खपे क़दुरु करण जे करे अल्लाह जन्नत ॾेई छॾींदो आहे हज़रत इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह रहमतन वासिया हिकिड़ो को शख़्स हो पोइ इमाम साहब रहमतुल्लाह अलैह हेठां वुज़ू पिया कनि वाटर हो या का नहर हुई हू हमारा मथा पे वुज़ू करे अड़े बुज़ुर्ग को सगोरे जी गुस्ताखी उतां वियो वरी वञी हेठां वञी पंहिंजो हथ मुंहुं धोतई जॾहिं वफ़ात करे वियो कि अल्लाह वारे उनखे ख्वाब में ॾिठो तुंहिंजो हशर कीअं थियो पर में ॾाढो गुनाहगार हो ॾाढो ऐबदार हुम हज़रत इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह जे अदब करण जे करे अल्लाह मूंखे जन्नत ॾेई छॾी आहे इन जे करे मुंहिंजे दिल पर फरमायो कुन आलिमा
औ मुतअल्लिमा औ सामिआ औ मुहिब्बा ओ मुदा उम्मतियो या आलिम थिजो पहिरो शर्त आलिम थियो जे नथा थियो कुन आलिमन औ मुतअल्लिमा भला शागिर्द थिजो अना भी देना औ सामिआ ॿुधंदड़ थिजो अना भी देना औ मुहिब्बा मोहब्बत कंदड़ थिजो वला तकुन खामिसा पंजा न थिजो जे पंजा थियो त हलाक थी पवंदो असांजे साईं बि पहुची विया आहिनि हिकिड़ो वक़्तु ॿुधाए पोइ मुंहिंजे साम्हूं दुआ करो त मुस्लमानो ही दीन ईअं न पहुतो वॾनि क़ुर्बानी सां पहुतो कंहिं वक़्त जे अंदरि कंहिं बुज़ुर्ग जे मथां कि बादशाह ॾमरजी पियो आहे उन बादशाह छा कयो उन बुज़ुर्ग खे ग़ालिबन इमाम सरख़्सी रहमतुल्लाह अलैहि खूह में बंदि करायईं खूह में विधाईं पर मुसलमानो वाह अहिड़ा वारस घुरनि जो पाण खे तकलीफ़ सही करे बि नबी जी मीरास पहुचाइनि था वरसो पहुचाइनि था मता मरी न वञा इल्म नफ़ो थी वञे छो त दिलबर नबी फरमायो मौतुल आलिम मौतुल आलम उन बुज़ुर्ग ऐलान फरमायो ओ मुंहिंजा शागिर्दो हाणे जेको तव्हांजो सबक़ थींदो सबक़ खूह ते थींदो वो बुजुर्ग पाण हेठि शागिर्द थियो धारी पोइ तव्हां जेको उन्हनि खे सबक़ पढ़ाईंदो हो रोज़ाना जे बुनियाद ते उन बुजुर्ग वटि इमाम सरख़्सी रहमतुल्लाह अलैहि वटि न किताब मौजूद आहे न का कापी मौजूद आहे ईअं लिखाईंदो पियो वञनि ईअं जेको किताब लिखाई अल मबसूत नाले तक़रीबन 30 जुल्दनि ॿिए बुज़ुर्ग जो वाक़ियो अचे थो पंहिंजे शागिर्दनि खे फरमाए पियो कंहिं लाइब्रेरी में फरमायूं जेकॾहिं हीअ तबाह थी वञे अलाह ख़ैर करे जेकॾहिं अहिड़ो वक़्तु अची वञे तव्हां परेशान न थिजो तव्हांखे सॼी लाइब्रेरी मां यादि लिखाईंदो त मुस्लमान उलमा जो क़दुरु कयो जेसीं आहिनि इंशाअल्लाह ताला पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो मुंहिंजी उम्मत जो हिकिड़ो अहिड़ो टोलो हूंदो जेको क़यामत ताईं हक़ ऐं सच ते हूंदो उलमा जा हथ मज़बूत कयो इंशाअल्लाहुल अज़ीम तव्हांजे दीनदारी जे लिहाज़ सां बि तव्हांजी रहनुमाई कंदा दुनियादारी जे लिहाज़ सां बि तव्हांजी रहनुमाई कंदा ऐं उलमा जे मथां तबसरो न कंदा कयो उलमा जे मथां तबसरो कयो मुस्लमानो पोइ पंहिंजे नसुलनि जो सोचो बदलेगा ज़माना लाख मगर कुरान न बदला जाएगा बदलेगा ज़माना लाख मगर कुरान न बदला जाएगा ये कौल मोहम्मद कौल खुदा ये कौल मोहम्मद कौल खुदा फरमान न बदला जाएगा जिस दौरों पे नाज़ा थी दुनिया अब हम वो ज़माना भूल गए जिस दौरों पे नाज़ा थी दुनिया अब हम वो ज़माना भूल गए औरों को जगाना याद रहा खुद होश में आना भूल गए देख लिया आईने में लेकिन दाग न देखा सीने में दिल ऐसा लगाया जीने में मरने को मुसलमान भूल गए अदा तो अब भी होती है मस्जिद की फिजा में अनवर जिस ज़रब से दिल हिल जाती थी वो ज़रब लगाना भूल गए। जिंदगी रही मुलाकात बाकी, वमा अलैना इल्लल बलागुल।